हलखिन गुरु बहिना, एगो हलखिन गुरु भाइ। तऽ हुनकर हलखिन एगो बेटी। तऽ गुरु एगो बेटी हलखिन ने, तऽ बेचारी वो मने हुनकर माता पिता बहुत गरीब हलखिन, गरीब हलखिन। आ हुनकर महादेव हुनकर लड़कियाके महादेव की बुद्धि देलखिन बेचारीके। इतना ओ शिवके ज्ञान लेबे ले एकदम व्याकुल हलखिन, इतना कि कुछ कहेके नहि। एकदम कहीं भी चर्चा भजन होबो हलै ने, तऽ वहाँ ओ चल जा हलखिन, चल जा हलखिन। आ वहाँ सब शिष्या बहिन बैठल रहलखिन, तऽ जा गेलखिन तऽ बैठलखिन। ओजा कहलखिन कि से शिष्या बहिन से हमरो दे दा महादेवके तीन सूत्रके ज्ञान हमरो दे ला दा। जे तबल सेबल तू इतना गुहक्का तोहरा से पार लगतो से तो नहीं करे सकबा। से महादेव के पूजा पाठ करना इतना आसान है? तीन सूत्र के पालन सबसे नहीं होबा है, से तू नहीं ला। तब नहीं, हमरा दे दा। से जब तक हमरा तीन सूत्र के ज्ञान नहीं देबो ने, तब तक हम ये जे मूड़ी पटक पटक के महादेव तर ये जी मर जेबो, लेकिन हम घर नहीं जेबो। से हमरा तीन सूत्र के ज्ञान दिलाइए दा। सब शिष्य बहिन कहलखिन कि लड़किया के की महादेव बुद्धि देलखिन कि इतना लेवे ले एकदम अथी होलखिन ज्ञान। से की करबो, से अब देला दे दो। अब सब शिष्या हुनकरा बेचारी के तीन सूत्र के ज्ञान दे देलखिन, दे देलखिन। बेचारी घर एलखिन, एकदम खूब पूजा पाठ एकदम करखिन। कहीं भी चर्चा होबो हलै महादेव के, ओकर कान में आवाज आबऽ हलै कि बेचारी उ चल जा हलखिन। घर में रहलखिन तऽ घर में अपन हुनकर माता माय बाप सब करोलखिन काम धंधा। बेचारी नहियो काम करोलखिन तऽ चलो अलै नहिरा में। तब वो बेचारी करते करते, शिव के पूजा करते करते जब जवान हो गेलखिन, शादीशुदा लायक हो गेलखिन, तऽ हुनकर माता पिता लड़का देख के कर देलखिन शादी। शादी कर देलखिन तऽ ओ अपन ससुरार चल गेलखिन। तऽ ओ जहाँ हुनकर ससुरार हलखिन, ओजा हुनकर घर के पीछे में एगो मंदिर हलै महादेव के। तऽ सोमवार, हर सोमवार के शिव चर्चा होबऽ हलै। तऽ बेचारी के ओकर कान में आवाज आबो हलै ने, शिव गुरु के पूजा होबो हलै, भजन होबो हलै, तऽ बेचारी के एकदम अंदर से एकदम बेचैनी नियन माना लगो हलै कि हम कखने जियै शिव के पूजा करे, कखने जियै हम शिव के पूजा करे। बेचारी नैया नोहर हलखिन तऽ कुछ नहि बोललखिन। कुछ दिन बसलखिन अपन ससुरार। महादेव फेर हुनकरा बाल बच्चा देलखिन। बाल बच्चा होलै। हुनकर पति एकदम बहुत दारू पियो हलखिन, एकदम पियक्कड़ हलखिन, एकदम बहुत पियक्कड़ हलखिन एकदम से। तऽ डेली डेली दारू पी के आबो हलखिन आ डेली एकदम लेक्चर भाषण सुनाबो हलखिन। जैसे हमरा आरके लेक्चर भाषण सुनाबो, वैसे डेली एकदम लेक्चर भाषण सुनखिन। बेचारी तो जब तक नैया नोहर हलखिन तऽ नहीं कुछ बोललखिन। अब तू एकदम पूरा आजीज कर देबो, तब तो ओ औरतिया अपन मुँहा खोलबे करते। तब कहलखिन कि आइ से पुछलखिन, कहलखिन सासू माँ से देखो ने जी मंदिरिया में चर्चा होबो है, से हम सुना ही ने गीत भजन, तऽ हमरा ने अंदर से एकदम मन बहुत व्याकुल लगो है कि हम कखने चर्चा में जाइए। से की कहो जाइए? तऽ हुनकर सास माय कहलखिन कि हमरा से नहीं पूछा बहू, से अपन पति से जाके पूछा, कहतो तो जइहा जे। तऽ कहलखिन कि स्वामी जी से हमे शिव चर्चा में जइबो, से हर सोमवार के शिव चर्चा होबो है, से हम शिव चर्चा में जइबो। कहलखिन हुनकर पति कि नहीं नहीं नहीं, से तोरा शिव चर्चा में कहूँ नहीं जाना को, से चुपचाप घर के काम कर आ घर में रह। से जहाँ तू जाइमे शिव चर्चा में तो दुनू टेंगरी तोड़ देबो। जे कहलखिन कि तोरा चर्चा में नहीं जाना को। कहलखिन ठीक है भाई, नहीं जब कह रहल हो तो नहीं जीबे। अपन मन से करबै तऽ कहतै देखिन लड़किया कितना बदचलन है, अपन पति के बात उल्लंघन करके और अपन मर्जी से कोई काम करै है। नहीं गेलखिन। तैयो हुनकर पति साँझ साँझ के डेली पी के आखिन, डेली एकदम खूब बोलखिन भूखिन एकदम। तब हुनकर पत्नी कहलखिन आय स्वामी, हमे हम अपन चर्चा बोलो हियो, तोहरा सुनाबो हियो, तब तो तू नहीं सुनो हका, तऽ तू अपन लेक्चर भाषण हमरा काहे सुनाबा हका? आँय, से जब तक हम नैया नोहर हलियो स्वामी, तोहर बात सुनलियो, अब हम तोहर बात नहीं सुनबो। से हमर तू चर्चा कथा सुनबे नहीं करो हका, तो दारू पी के आबो हका, तब डेली हमरा तू सुनाबो हका। से अब हम तोर नहीं सुनबो, अब तोर हम बात के उल्लंघन करके अब हम जैबो चर्चा में। बेचारी की केलखिन, एकदम शनिवार के दिन हलै, एकदम राता राती एकदम काम धंधा एकदम सब कुछ कर लेलखिन एतवार के, और सोमवार के दिन अयलै। बेचारी भोरे उठलखिन, रेडी सेडी होलखिन, रेडी उडी होके चल गेलखिन चर्चा में। चर्चा में चल गेलखिन तऽ सब शिष्या बहिन के साथ बैठलखिन, ओजा चर्चा भजन करलखिन, एकदम बढ़िया बढ़िया लूर बुद्धि सबके देलखिन सबके। चर्चा भजन खत्म होलै, बेचारी उ प्रसाद लेलखिन, प्रसाद लेके घर चल एलखिन। अब तो उनखरा बेचारी चर्चा में भी गेल हखिन आ उनखरा डर भी लग रहलै कि हम अपन पति के बिना बोलले चल एनू, अब की पता हम घर जाम तऽ हमरा साथ पियकवा की करत। अब तो दुआरी में बैठल रहे, ओने से अयलै उनकर औरत अयलखिन प्रसादी लेके आ अपन पतिके हाथमे देलखिन, लेलखिन प्रसादी आ ओ खा लेलखिन आ कुछ नहि बोललखिन, कुछ नहि। बेचारी तो एकदम खा लेलखिन प्रसादी आ कुछ नहि हुनकर पति बोललखिन। आब तो बेचारी एकदम खुशी से एकदम पागल होल एकदम कि महादेव हम एक दिन तोर चर्चा कथा में गेलियो महादेव, आ हमर स्वामी के तू बुद्धि दे देला महादेव कि हम चर्चा में गेलिए, प्रसाद भी हम अपन पति के देनू, खा भी लेलखिन, हमरा कुछ बोलबो नहीं कैलखिन, से हमर महादेव हमर स्वामी के लूर दे देलखिन। से अब तो हम चर्चा में जेबे तब तो हमरा कुछ नहीं बोलथिन हमर स्वामी। बेचारी एकदम आठों दिन इतना खुशी खुशी रहलखिन, इतना खुशी खुशी रहलखिन कि अब तो हमरा चर्चा में जाए से कोई नहीं मना करत। बेचारी एकदम पूरा जे जे सब बढ़िया बढ़िया जे चर्चा भजन सुनैलखिन हली तऽ सब बोल रहलखिन हली ने कि से बल बाप रे जानू हो कल एगो गुरु बहना एलखिन हली ने तऽ बड़ी अच्छा अच्छा लूर बुद्धि ला बात बोललखिन। से ओ अयथिन ने तबे चर्चा शुरू करबै, आ नहि अयथिन तऽ नहि शुरू करबै। जे जब बेचारा बोरा भोर होल, सोमवार के दिन अयलै, भोर होलै जब, तब बेचारी एकदम काम धंधा राते रात कर लेलकै कि अब हम चर्चा में जैबै। कहलखिन हुनकर पति कि जहिना तो तू अपन मान से चर्चा में चल गेने हली, अब आज तू कैसे जिमी, आज तो तोरा हम ऐसा ओझर पांथी लगेबो कि तू घरे में लटपटाल रही है, लेकिन तोरा चर्चा में आज हम जा ही नहीं देबो। बेचारी अपन काम करे है भोरे उठ के, पियकवा अपन काम करे चल गेल, खेत खंदा चल गेल। आ खेत खंदा से पोठिया मछली इतना मनी ले लेलकै, पोठिया मछली ले लेलकै आ कहलकै कि हले ले ई बनाओ। बेचारी तो देख के कया महादेव अब हम कैसे जैबो तोर चर्चा में, पियकड़ा मछली ला के दे देलको तो तोर चर्चा में जैबो हमें कि एकरा हमें बना के खिलेबो। बेचारी कहलखिन कि ठीक है आज भर चर्चा में नहीं जीबै, से अब लैबे कैलखिन मछली तऽ इनखरे बना के खिला दैयै, इनखरे आत्मा के जुड़ा दे हियै। से नहीं जेबै बना के तऽ कहते कि देखिन मर्दनमा से बचलन औरतिया है, छोड़ छाड़ के चल जाए चर्चा में। कहलखिन छोड़ नहीं जीवे। बेचारी नया नोहर सब कुछ पहन लेलखिन, खोल देलखिन आ खोल के आ अपन मछली उछली सब में काम करे लगलखिन, धोबे धाबे लगलखिन। अयलखिन ओने से उहे समन सब गुरु बहनन शिष्या बहन सब, तऽ कहलखिन नहीं दीदी नहीं जेबा चर्चा में, से चला ने, से तोहरा पास ने बहुत ज्ञान हको, से चलन, जब तक तू नहीं जेबा जब तक हम चर्चा शुरू नहीं करबो। तब नहीं दीदी हम नहीं जेबो, से हमर पति ला के दल धर देलखुन इतना मनी मछली, तो हम कैसे जेबो, से तोहनी सब जा हम बिहान जीबो, से आज हम नहीं जेबो, से नहीं जे अथी चल जीबो छोड़ छाड़ के, तब मारबो डेंगेबो करथुन तो अच्छा नहीं ने लगतो, से हम नहीं जीबो। कहलखिन कि अच्छा भाई, जब सब साखी उनकर अपन अपन सब घर गेलखिन आ घर जाके आ चूड़ी लहठी नया नया पहन लेलखिन, जे खोल देलखिन आ खोल के चल एलखिन इनकर घर। कोई मछली धोबो है, कोई मसाला पीसो है, कोई चूल्हा लहकाबो है, मने सब कुछ सब साखिन मिल के आ ओकर एकदम मछली बना देलखिन। एकदम इतना बढ़िया मछली बनलै, इतना बढ़िया मछली बनलै कि एकदम 10 घर धम धम करे, एकदम इतना अच्छा मछली बनलै। बना उना के बेचारी एकदम घर दुआर साफ सुथरा करके आ फिर से नहा धो के रेडी होके आ कोना में मछली झाँप के आ चल गेलै चर्चा में। जब चर्चा में चल गेलै, वो अपन बेटा बेटी के कह देलकै कि मछली हम बना देलियो बेटा, से पापा अयतौ तो बोल दिहा कि मछली बनल हको। चल गेलै बेचारी चर्चा में। अब तो पियकड़ा एकदम ओने से झूमते झामते एकदम आ रहले, एकदम खुशी खुशी कि आज तो उ चर्चा में नहिए गेल होते, काहे कि ओकरा में ऐसन ओझर पांथी लगैबे कैलिए कि आज जीते कैसे, आज तो एकरे में दिन भर लटपटाल रहते। अयलै तो देखिए तो घर में कोई नहीं हके। बेटा बेटी से अपन पूछलकै कि मैया कहाँ गेलो रे, तब मैया तो चल गेलो पापा चर्चा में। तब मछली बना के गेलो, तब हाँ पापा से मछली तो बना के मम्मी गेलो, से उ कोनमा में जा पलको। अब तो ओजा पियकवा गेल मछली ऐसे करके उघारे ले तो देखे तो बनल मछली में एकदम पूरा कीड़ा मकोड़ा एकदम बुल रहले, एकदम पूरा कीड़ा मकोड़ा बुल रहले। अब तो उ देखलक तो पियकवा इतना गोसा एकरा बरलै, इतना गोसा बरलै कि चर्चा में जाए के चलते से मछली ला के देलिए तो फेंक देलक, आ ई कीड़ा मकोड़ा कड़ाही में ला के झाँक के आ चल गेल उ चर्चा में। आज तो एकरा हम छोड़बै नहीं, एकदम बड़का गो लाठी। निकललखिन हुनकर पति आ निकाल के आ चल गेलखिन चर्चा में, जहाँ हुनकर औरत गेल हलखिन वहाँ। अब गेलखिन तऽ दूरिये से देखलखिन सब शिष्या बहिन, देखलखिन हुनकर साखी तऽ कहलखिन, आहे आहे, पियकवा आ रहलो हे बहिन, चल जा, उठ के चल जा से। अब हुनकर आदमी हका तू, अब एजा मारतो गरियतो तऽ हम सब कौची बोलबो? हुनकर आदमी हका से काहे ले जा सबके सामने बेइज्जती होवा से? चल जा उठ के दीदी, चल जा। बेचारी वजह से महादेव के कहलखिन, महादेव, हम जरी गो से एकदम जितना तोहर तन मन से हम सेवा कैलियो होती महादेव, तोहर भक्ति कैलियो होती, आज हमर पति हमरा एको थापड़ मारथुन महादेव, एको थापड़ मारथुन तो आज हमरा तू मुक्ति दे दी हम महादेव। ऐसा इंसान साथे हमें जिंदा रहे ले नहीं चाहो, ये हमरा तू मुक्ति दे दिया महादेव। सुनिए गेलखिन बेचारी जे कहलकै। जे वजह से झोटा पकड़ के एकदम अपन औरत के ऐसे झोटा पकड़ के एकदम उठैलकै आ एकदम कहलकै कि चल घर तू से। तू मछली बनैने? कहलखिन, हाँ स्वामी। तू कैसे को कि हम मछली नहीं बनेलियो? मछली तो हम इतना अच्छा से बनेलियो स्वामी कि 10 घर धम धम एकदम धमक जा को। तब चल तो मछली देख। तो बेचारी के एको बतिया नहीं बोले दे आ फटाफट लठिया से मारे। इतना मारलकै, इतना मारलकै कि गोड़ हाथ से बेचारी के तो लूंज करिए देलकै, पूरा शरीर एकदम बर्बाद कर देलकै। एकदम झोटा पकड़ के बेचारी के ले ले अयले अंगना। कहलखिन, उघार तो मछली, तू मछली बनैने? कहलखिन, हाँ स्वामी, मछली तो हम बनेलियो। जब वही कड़ाही वाला मछली उनकर पत्नी उठाबो हखिन तऽ देखो हखिन तऽ एकदम 10 घर धम धम एकदम धमक जाके एकदम। तऽ उनकर महादेव उनकर पति के सुझाव दे रहलखिन, तैयो कोइ जेकर दिमागवा में भूसवा भरल रहतै तऽ ओकरा कौची सूझतै? कुछो अच्छा चीज सूझतै कि खराबे सूझतै? तऽ कहलकै कि से ई उघारू हकै तऽ मछली है, हम उघारो हियै तऽ कीड़ा मकोड़ा बुल्लू है कड़ाही में। एकदम बेचारी के इतना मरलखिन, इतना मरलखिन एकदम से कि हुनकर एकदम प्राण बेचारी के खत्म कर देलखिन, खत्म कर देलखिन। कहलखिन कि तैयो महादेव परीक्षा जब लेबे के रहै तऽ बेचारी के खाली साँस चले देलखिन। कहलखिन, महादेव, हमर सास तू खाली चले दीहा, जे हम बोलबै जे हमर पति सुनथिन आ जे पति बोलथिन जे हम सुनबै। बेचारी इतना बोलता कि हुनकर ओ अथी हो गेलखिन, मर गेलखिन। ओ शिष्या बहन मर गेलखिन। हुनकर खाली मने जे हुनकर पति बोलथिन हली ओ बोलथिन हली, जे हुनकर आत्मा सुनथिन हली। हुनकर खाली मट्टी दै लले, हुनकर आत्मा सुनथिन हली। बेचारी हुनकर आत्मा बोलो हखिन कि गाँवा में हो बैसी बाचार चा जाए के मनमा कराबे करे हो राम, गाँवा में हो बैसी बाचारा चा जाए के मन कराबे करे हो राम, घर में पाती परमेश अबर उनको से डरवा लगाबे करे हो राम, घर पाती परमेश्वर उनको से डरवा लगाबे करे हो राम। स्वामी जी से चुपे चोरी गेलियै, पीछे से पियवा चलिए गेलखिन हो राम। स्वामी जी से चुपे चोरी गेलियै, पीछे से पियवा चलिए गेलखिन हो राम। मारते मारते पियवा मार देलन लाते, मुके मारिए देल हो राम। मारते मारते पियवा मार देलन लाते, मुके मारिए देलन हो राम। ये तना बचनिया स्वामी सुन लन, गर्दनिया लपटाइए गेलन हो राम। ये तना बचनी स्वामी सुनलन, गर्दनिया लपटाइए गेलन हो राम। उठू उठू धान। बचनी सोहागिन से मुख एक बचनी आ बोला हो रा उठो उठो धानी सोहागिन से मुख एक बचनी बोला हो रा देशे देशे हो तो शिवा चाहता तोहरा के घुमाई बेकर हो रामा गाँवे गाँवे हो तो शिवा चारा चाहता गोहरा के घूर बेकर बोहर आमा पहिले से हालियो तोहर धानी ता गौआ ना घुराई कैला हो रामा पहिले से हालियो तोहर धानी गौआ ना घुराई कैला हो रामाया बौड़नु गुरु के चादरिया तौया बा पियाबा उआ घुरैबा हो माया बौड़नु गुरु के चादरिया तौया बा पियाबा देसाबा घुरैबा हो रामा सेवा गुरु के साज बारी आतिया लाउटियो नाय बे करबो रामा सेवा गुरु के साजल बारी आतिया लाउटियो नाय बे करबो राम। बेचारी कहलखिन जब हम जिंदा हलियो सामी तब तो तू हमरा कहूँ न घुरैला, अब जब हम मार गेलियो त कोका तोरा सगरो हम घुरैबो। तो एक मुख बोलला, जखने हम बोलो अलियो जखने तो तू हमर कदर नहीं कैला, अब हम गुरु के चादर ओढ़ लेलियो तब हम घूर के अइबो। अब मारिए जीते दमिया तब अइते, लेकिन हम जब जरी गो से तोहर सेवा कैलियो माँ पति अथी महादेव, त हम महादेव से इतना बोलबो कि स्वामी तो हमरा मारिए देलखिन, वो मन के जितना भी गंदा हखिन लेकिन दिल के नहीं हखिन, हमार पति के मारबो करथुन हमार पति तो हमार पति के स्वर में बास दिया, जे हमार थोड़ा सु हमार पति के दे दिया, हमार पतु गंदा विचार के नहीं हखिन। जे अब तो बेचारी एकदम खूब उसी उनकर एकदम आत्मा तो एकदम बेचारी के कहाड़ रहल है एकदम पूरा। अब फिर बेचारी बोलो है कि फिर बोलो है बेचारी के कि देशवा से अइले हमर बेटावा गर्दन आला पटाइए गेलै हो रामा, देशवा से अइले हम बेटावा गर्दन आला पटाइए गेलै हो रामा, पी गे मैया उठल दूधवा त मुखवा से बोली ये देही हो रामा, पी गे मैया उठल दूधवा त मुखवा से बोली ये देही हो रामा, पहिले से हाला हमर बेटावा तो पानिया के पैठाबो न होलै हो रामा, पहिले से हाला हमर बेटावा तो पानिया के पैठाबो न होलै हो रामाया बौड़नु गुरु के चादरिया तौया बा बेटवा दूधवा पीले बाहो रामाया बौड़न गुरु के चादरिया तौया बा बेटवा दूधवा पीले बाहो राम, नैहरावा से आयल हमर पुतहिया बगलवा चढ़ी बैठिए गेलै हो राम, नैहरावा से अइलै हमर पुतहुआ बगलवा चढ़ी बैठिए गेलै हो रामा, पेनुज। सासु लाला का चुंदरिया तो मुखवा से बोली ने देहो रामा पेन्हु जी सासु लाला का चुंदरी मुखवा से बोलिए देहो रामा पहिले से हाल हमर पुता हुआ गुदाड़िया के मारम ना जानिए हो रामा पहिले से हाल हमर पुता हुआ गुदाड़िया के मारम ना जानिए हो रामाया बवड़नो गुरु के चादरिया तया बापू तो चुनारिया पेन्है बाहोर माया बवड़नो गुरु के चादरिया तया बापू तो चुनारिया पेन्है हो राम ससुरारिया से आयल हमर बेटिया गरदनिया लपटाइए गेलै हो राम ससुरारिया से आयल हम बेटिया गरदनिया लपटाइए गेलै हो राम खाई गे मैया ठोंगा भर मिठाई लिया ता मुखवा से बोलिए देही हो राम खाई गे मैया ठोंगा भर मिठाई ता मुखवा से बोलिए देही हो पहिले से हाला हमर बेटिया बतासा के मारे मोना जानिए हो रामा पहिले से हाला हमर बेटिया बतासा के मारे मोना जानिए हो रामाया बवड़नु गुरु के चादर या तया बा बेटिया छेना माखिल बाय हो रामाया बवड़नु गुरु के चादरिया तया बा बेटी छेना माखिल बाहो रामा सेवा गुरु के साजल बारी आतिया लाउटियो नायाइबे करबो रामा सेवा गुरु साजल बारी आतिया लाउटियो नायाइबे करबो राम। बोलो शंकर भगवान की जय, मैया पार्वती की।